राज्यपाल ह राजभवन म प्रदेश के 50 से अधिक उत्कृष्ट शिक्षक मन ल करिन हावे राज्य पुरस्कार ले सम्मानित। मुख्यमंत्री विष्णुदेव साय घलो रहिन हावे मौजूद। राज्य स्तरीय शिक्षक सम्मान समारोह आज राजभवन में संपन्न होइस। एमा छत्तीसगढ़ के राज्यपाल रमेन डेका ह प्रदेश के अलग-अलग स्कूल से चुने हुए 50 से ज्यादा उत्कृष्ट शिक्षक मन ला राज्य शिक्षक सम्मान से सम्मानित करिन। एमा तीन साहित्यिक विभूति के नाम से दिया जाने वाला विशेष पुरस्कार भी अलग से उत्कृष्ट कार्य करने वाला शिक्षक मन ला प्रदान करे गिस, जौन कि बलदेव प्रसाद मिश्र, गजानन माधव मुक्तिबोध और पदुमलाल पुन्नूलाल बख्शी के नाम में दिए जाथे। ये मौके में राज्यपाल ह किहिन कि शिक्षक मन के काम आज के समय में समाज के निर्माण में पहले से ज्यादा चुनौतीपूर्ण हो गए हे। एकर सेती शिक्षक मन के सम्मान करके समाज में एक नया परंपरा के निर्वाह करना आवश्यक बन गए हे। उहें मुख्यमंत्री विष्णुदेव साय घलो कार्यक्रम में मौजूद रहिन। ओहू मन शिक्षक मन के रूप में जौन आज सम्मान ग्रहण करिन, ओ सबो शिक्षक मन ला अभिनंदन करिन और उनला बधाई और शुभकामना घलो दीन। ये कार्यक्रम में राज्य सरकार के मंत्री, विधायक और जनप्रतिनिधि मन घलो बड़ संख्या में मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।